मारी जाउछंती रामचंद्र भगवान आज मां कहि की छोट छुआ माने मार कंधरे जेमिति मुंड को लदी देई थंती कोई कई रामचंद्रंकर कांधरे मुंड को लदी करी भो भो हिकरी गुटे छुआ जेमिति कांदे आज कांदुछंती मते क्षमा कर दे राम मु तोर प्रति बहुत बड़ अपराध करिछि जय सीताराम जय सीताराम जय जय सीताराम जय राधे श्याम जय राधे श्याम जय जय राधे श्याम बोलिए प्रमानंदे आनंदे कबार हरि हरि बोल समस्ते भगवान को स्वागतम करुछंती भगवान कर मन किंतु कहा को गोटे खोजिला भली अनुभव हेउछि भगवान कर मन आखि जेमिति कहा को जने खोजुछंती श्री राम पचारुछंती समस्तंक देखिले कौशल्या समित्र समस्तंक भगवान मुंडिया मारे तंकर आशीर्वाद नेली किंतु मां कैकेयी को देखिबा को पाइलेनी पचारुछंती मां कैकेयी को किए देखिछो मां कैकेयी को किए देखिछो कह समस्ते कैकेयी करो छी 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 तू करुछंती आहा प्रभु से कोई केरो ना को आउ धरंतु नहीं जेउ कोई केई पई आपण 14 वर्ष वनवास को वरण करि नै जेउ कोई केई पई क्षणिक भितर अयोध्यार मानचित्र ओलटपलट हो जाइथिला से कोई केई कथा को तुंडरे आपण धरंतु भगवान तांकर कथा को भी सुनिले ना मां कोई कोई जेउ जगह रहंती भगवान आज द्रुत गति रे दौड़ी दौड़ी आसुछंती भगवान हठात दूर रो देखि देले कोई कोई जेउ घरे रहंती बाटरे बसिछंती जड़े नारी ये कि मां कैकेयी से पूर्व भली आ चेहरा नहीं शरीर सुखी जाइछि धला साड़ी परिधान करिछंती केते बेले आकाश को देखुछंती मां कैकेयी केते बेले को देखुछंती सत्य की पागल भली निजे निजे कथा हेउछंती कोन से जानि रामचंद्र भगवान दूर देखिदेले डाकुछंती मां कोई के मुंड तळ को करिथिले 14 वर्ष गला मां डाक कालरे सुनी नथिले रामचंद्र वनवास गला दिन ठारू भरत मां बोली बिलम अयोध्यार प्रजा माने कैकेयी सहित कथबार्ता भी करू कैकेयी देखिले तांकर प्रिय प्रभु प्रिय पुत्र आगरे भाई शरीर में बल न थाई इच्छा लागु थाए दौड़ी जा तथापि चेष्टा कले हाथरे भारा देई उठिने मां कैकेयी थर थर हिकरी दौड़ी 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 आसुछंती मां कैकेयी हठात झुटकी पड़ी गले माटी रे
ଯାଉଛନ୍ତି କୈକେୟୀଙ୍କର କୈକେୟୀଙ୍କର ପାଦ ତଳେ ପଡ଼ି ଯାଉଛନ୍ତି ରାମଚନ୍ଦ୍ର ଭଗବାନ। ଆଜି ମା କୈକେୟୀ ଛୋଟ ଛୁଆମାନେ ମାର କନ୍ଧରେ ଯେମିତି ମୁଣ୍ଡକୁ ଲଦି ଦେଇଥାନ୍ତି, କୈକେୟୀ ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କର କାନ୍ଧରେ ମୁଣ୍ଡକୁ ଲଦିକିରି ଭୋ ଭୋ ହେଇକିରି ଗୋଟେ ଛୁଆ ଯେମିତି କାନ୍ଦେ ଆଜି କାନ୍ଦୁଛନ୍ତି। ମତେ କ୍ଷମା କରିଦେ ରାମ, ମୁଁ ତୋର ପ୍ରତି ବହୁତ ବଡ଼ ଅପରାଧ କରିଛି। ଏ ଦୁନିଆରେ କୌଣସି ମା କେବେ ଚାହିଁବ ନାହିଁ ତା ପୁଅ କଷ୍ଟରେ ରହୁ ବୋଲି। ନିଜେ ବରଂ ଦୁଃଖ ସହିବ, ନିଜେ ବରଂ ମରିଯିବ ସେ କାମ। ହେ ରାମ, ତୁ ମତେ ଆଉ ମା ବୋଲି ଆଉ ଡାକ, ହାତ ଯୋଡୁଛି, ଆଉ ତୁ ମା ବୋଲି ମତେ ଡାକ। ରାମଚନ୍ଦ୍ର କଥାକୁ ଆଉଁସି ଆଉଁସି ପଚାରୁଛନ୍ତି, ଗୋଟେ ଗୋଟେ ପୁଅ ଖରାପ ହେଇପାରେ, ପୁଅ ନଷ୍ଟ ହେଇପାରେ, ଗୋଟେ ମା କେବେ କୁମାତା ହେବ ନାହିଁ। ତୁମେ କେମିତି ଅଛ? ମତେ ନହେଲେ ଯେ ଗୋଟେ ମୁହୂର୍ତ୍ତ ଚାଲି ପାରୁନଥିଲା, ମତେ ନ କହିଲେ ଯିଏ ଖାଉନଥିଲା, ରାମକୁ ଗୋଟିଏ ମୁହୂର୍ତ୍ତ ଦେଖୁନଥିଲେ, କୈକେୟୀଙ୍କର ଦିନ ଯାଉନଥିଲା। ମୁଁ କୌଶଲ୍ୟାଙ୍କର କଥା, ମୋ ମା ଯିଏ ମତେ ଜନ୍ମ ଦେଇଛି ତା କଥାକୁ ଭାବୁନଥିଲି। ମୋ ମା କୈକେୟୀ କେମିତି ରହୁଥିବ ମତେ ଛାଡ଼ି? କୁହ ମା, ମୁଁ ତ ଆସିଗଲିଣି, ତୁମେ କେମିତି ଅଛ? କୈକେୟୀ କହୁଛନ୍ତି, ପୁତ୍ର, ଗୋଟେ ପତିହରା ପତ୍ନୀ ଯାହାର ସ୍ୱାମୀ ନାହିଁ, ଗୋଟେ ପୁତ୍ରହରା ଜନନୀ କେମିତି ଥିବ? ହେ ରାମ, ଜାଣିଛୁ ଏ ଭରତ ମତେ ଆଉ ମା ବୋଲି ଆଉ ଡାକୁନି। ଏ ଅଯୋଧ୍ୟାର ଲୋକ ମୋ ସହିତ କଥା ବି ହେଉନାହାନ୍ତି। ମୁଁ ପାପିନି, ମତେ ଠିକ ମୁଁ ନମରେ କେମିତି ବଞ୍ଚିଛି? ରାମଚନ୍ଦ୍ର ଭଗବାନ କହିଲେ, ମା କିଏ କଥା ବୋଲ, ମୁଁ ତମରି ପୁଅ ନା। ମୁଁ ତ କହୁଛି ମୋ ମା କେବେ ଖରାପ ନୁହେଁ। ମତେ ଜନ୍ମ ଜନ୍ମ ଭରିକିରି କୈକେୟୀ ଭଳିଆ ମା, ଆପଣ ମତେ କ୍ଷମା କରିଦେବେ ମା, ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କ୍ଷମା ମାଗୁଛି। ଆସନ୍ତ ସଜ୍ଜନ, ପୁରାଣ କଣ କହିଲେ ଶ୍ରବଣ କରିବା। ସବୁ ମାତା ପାଶେ ମିଳନ୍ତି ଲକ୍ଷ୍ମଣ, ଆଶୀର୍ବାଦ ଦିଅନ୍ତେ ସରବେ। କୈକେୟୀଙ୍କୁ ବାର ବାର ପ୍ରଣମନ୍ତି, ମନ ମାତ୍ର ତାଙ୍କ ଦ୍ରବେ। জয় সীতারাম, জয় সীতারাম, জয় জয় সীতারাম, জয় রাধে শ্যাম, জয় রাধে শ্যাম, জয় জয় রাধে শ্যাম। শাশ্বতଙ୍କ চরণে প্রণমিলে সীতা, পদে তাঙ্ক পড়ে সতী খেলে হর সীতা। কৌশল বুঝিয়া শেষ দিলে জননী, চিরয়ে ব্রত কন্দে ছবি। সমস্তে দেখন্তি রাম বদন মণ্ডল, নেত্র নিরন তেজন্তি মঙ্গল বেল। কাঞ্চন থালি নারী কাঞ্চন থালি ধরি রতি, করু করু দেখুথন্তি সে মৃদ মরতি। নানান্ত সর্বে করুথন্তি নিউছানি, হৃদয় মহানন্দ স্বদ লঘুথন্তি ভানি। বাড়ি কৌশল্যাজি রামচন্দ্র ভগবানଙ୍କର ମୁହଁକୁ ବାରମ୍ବାର ଦର୍ଶନ କରୁଛନ୍ତି, ଦେଖୁଛନ୍ତି। ବାରମ୍ବାର କୌଶଲ୍ୟା ଚାହାନ୍ତି ବଦନ, କୃପା ସିନ୍ଧୁରଣ ଧୀର ହୃଦୟ ନନ୍ଦନ।
মনে মনে সতে ভালো থামতি বারম্বার মা যদি বঞ্চিছি পুଅ যদি সে বি নাতি নাতেন যদি দেখবা ন বেলে বি পুଅ যদি বাহার কে যাচ্ছে বেলে কাঁ করুথসু বাবু এতে লেট করুথসু পুଅ যেতে বড় খেলে বি মার আখিরে অতি ছোট রামচন্দ্র ভগবান को कौशल्या भावचन मोर पुओ केड़े छु रावण को केमते मोर पुओ मारी परला मोर पुओ बहुत कष्ट पाउथे पुओर पाखरे जेते बड़ थाउ जेते जहा थाउ मार आखिरे पुओ सब बेले छोट मने मने सते भालो थामते बारंबार केमते प्रेमाइले से रावण सुर ओते सुकुमार मोर जुगल बालुत बड़ बड़ मंत से जे विस्त्रवार सुत लक्ष्मण जानकी संगे श्री राम को चाहू थामती बारंबार परम आनंदे मनर हे बुढ़ी पुलकी उठे सरी जय सीताराम जय सीताराम जय जय सीताराम जय राधे श्याम जय राधे श्याम जय जय राधे श्याम बोलिए परमानंदे आनंदे कबारो हरि हरि बोल चकचक उड़े ही गला।